पानी गिरत मा आहे बरतिया, कुड़ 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 कांपे जी। कुकुर सही गति होगे, काबर कराही चाटे जी। कुकुर सही गति होगे, काबर कराही चाटे जी। अबे बेबे, एमे तो हमला भड़त हे रे। ओम परिवारम बोझा करिया के ऊपर आइंग, अब कुकुर जैसे घूमम ना जाइंग, स्वाहा। तुनुक धुन, तुनुक तुनुक धुन, डौकी लाबो। डौकी नखरा वाली, ई सौंक बड़े। ए, मोर करिया बेटा, ते डौकी ला जात हस रे। निपोर तहूं ह दाई हो, एती मोर बरात जात हंव, धन ककरो नहावन म जात हंव, मार रोवत हस। मैं ह का टूरी हंव, मोर बिदाई देवत हस, मैं जाहूं त मोर डौकी ल धर के लाहूं रे भाई, टेम्पो म। एला समझा ना गा, मैं छर्रा बाबू। तैं चुप ना हो निपोर, मारे के बरात जाथन अउ तैं रो रो के दइहा मता देवत हस। बने बने जावा अउ डौकी ल फटाक ले धर के लावा कहे बर नइ हे, मार के भरर भरर रोवत हस। ए निपोरी के अउ कुछु काम बूता नइ हे, मार भरर भरर रोइच करत हे। ले चला तो गा, टेम्पो म बैठा। ए दे, बरतिया मन पिछवा गिस का जी, अभी आथे। अबे चला ना बरात बे, जाए बर देरी होथे। वाह रे सारा करिया, तोला तो देरी होबेच करही, काबर तोला तो डौकी लाना हे। चल ना बे साले हो, फालतू बकवास झन करा अउ झटकुन बैठा टेम्पो म। वाह रे साले, हमन टेम्पो म बरात जाबो रे। त नहीं, तोर बर हेलीकॉप्टर मंगावां का रे? ले बेटा हो, थोड़का रुका, मैं गाड़ा लावत हंव, त ओही म जाबोन। वाह गा निपोर के कका, ओखर ले हमन रेंगत नइ जा सकबोन। वाह रे खसवाहा हो, मैं दूल्हा डौका होके टेम्पो म जात हंव, अउ तुमन के जाए बर कुला पिरावत हे रे। अरे नहीं रे भैया, हमन बर चार चकिया लगा। अरे जाना होही तेही म चला रे भैया, मैं गरीब गुंडा आदमी, तुमन बर महंगा व्यवस्था नइ कर सकंव। जाए बर तो चल देबोन भाई करिया, फेर दारू के जुगाड़ करे पड़ही। अबे मैं दारू वारू नइ पियंव रे भाई। वाह रे साले करिया, वो दे रेचू के बरात म मार घिल्लत ले पिए रे, अउ अपन बारी आइस त मैं नइ पियंव कहत हस। अबे ले पी ले हबे, फेर जल्दी बैठा। ए दे, अइसने ह बनथे यार। तभे तो बरात जइसे लगही करिया, तहूं नइ समझत निपोर के। अबे ले चल अबे, कंगला बना छोड़ो सारा हो। ए दे तुनुक धुनुक धुन, तुनुक धुनुक धुन डौकी लाबो। ए दे तुनुक धुनुक धुन, तुनुक धुनुक धुन डौकी लाबो। ए दे लाबोन गा डौकी पौवा के चोट में, लाबोन गा डौकी दारू के चोट में। जा रहे हैं बाराती बारात लेके, जा रहे हैं बाराती बारात लेके, उधर से लाएंगे डौकी अपने साथ लेके। डौकी नखरा वाली, काम बूता करे। ए डीजे वाला भैया, पान खइले मोर राजा लगा। मोर बाली उमरिया लगा। ए डीजे वाला भैया, ठाड़ कुंवारा गाना चला। अबे पानी तो गिरा तो भागो रे। गा गा, निपोर के भांटो, मोर शादी म पानी गिर गे गा, पूरा चोरो बोरो हो गे। अबे सारा, अब करइहा चाट चाट के खाबे, त पानी तो गिरबेच करही। माँ कसम भांटो, एक बेरा बस तो कराही चाटे रहूं गा। ईमान से भांटो, पहिली जाने रहेंव कराही म भात खाए ले पानी गिरथे, त मैं नइ खात हों गा। ले चल ना भांटो, पानी गिरत कहिके एती आ घुसरे हस, ओती परघौनी अउ पर्रा पीटे टाइम हो गे। ले चल तो भांटो, आज तो पर्रा मार मार के टोड़ना हे। भांवर परा के मोला ले जाए अपन नया। ले गा भांटो, पर्रा सात बेरा मार गा। मैं हा तो मोर सूटी ल धर के नइ आए हों, मोर सारी राम प्यारी। त तोरे बेंदरा बरतिया मन कब काम आही भांटो, लाए बर भेज देना। जा तो रे मुंडा, बेशरम के गोदी लेके नान, मोर सारी मन ला परघान दे। ए ले करिया, बने परघा। वाह रे मुंडा, बेशरम के डंडा मंगाए रही, ते तो पूरा पेड़े ल उखाड़ के ले आए। ले चल, लाए त बने करेच, अब तो पर्रा ला इच म पिटबोन। पानी गिरत म आहे बरतिया, कुड़ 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 कांपे जी। पानी गिरत म आहे बरतिया, कुड़ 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 कांपे जी। कुकुर सही गति होगे, काबर कराही चाटे जी। कुकुर सही गति होगे, काबर कराही चाटे जी। अबे बेबे, एमन तो हमला भड़त हे रे। तुमन मोर रहत ले टेंशन झन लेवा तो बे, मोला एक ठा ढिलन दे। मेकअप लगा के आए समधिन सुग्घर साघर दिखे जी। मेकअप लगा के आए समधिन सुग्घर साघर दिखे जी। पानी गिर गे त मेकअप धुल गे, थोथना नइ सुहाए जी। पानी गिर गे त मेकअप धुल गे, थोथना नइ सुहाए जी। एक नंबर भाई टकला, एक नंबर, मजा आ गे। ले गा करिया भांटो, जल्दी सात घा पर्रा ल पीट, तहल भांवर परा जाबे। भांवर परा के मोला ले जाए। अबे बने मारना रे करिया, निमगा सुवात हच। अबे करिया, बने मारना रे, धीरे धीरे मारत हच, तोर जगह म रहितेंव त पर्रा ल उखाड़ के फेंक देतेंव। वाह रे निपोर के, मोर जगह आना चाहत हच, त तहूं शादी कर लेना बे। जल्दी चल भांटो, फेर ले टाइम हो गे गा। ले ना तो चलना वो सारी, मोर परम प्यारी। सात फेरा ले बर दुल्हा अउ दुल्हन आगे आवा, स्वाहा। स्वाहा। कहूँ अगर निपोर के पंडित, आघू म त खड़े हवन। पहली से आखिरी फेरा तक दुल्हन ला दुल्हा हा वचन देही, स्वाहा। स्वाहा। ओम करिया जेती जाइंग, ओती अपन डौकी ला लेके जाइंग, स्वाहा। स्वाहा। त करिया, आज के बाद तेहा जेती जाबे, ओती तोर डौकी ला लेके जाबर पड़ही, चाहे तेहा दारू भट्ठी जा, चाहे तेहा कखरो खवा बारी ल कूदे जा। वाह गा निपोर के पंडित, मोर शादी होथे त मैं दूसर के खवा बारी ल काबर कूदे जाहां? ओम करिया के दोस्त संगी करिया ला दारू पियाही, फिर भी करिया ला दारू नहीं पीना है, स्वाहा। वाह गा पंडित, फोकट के दारू मिलत रहिसे त तोर रास नहीं आइस, ओहू ल बंद करवा देस। ओम करिया जवानी के बदला म डोकरा होवम, फिर भी अपन डौकी के साथ ना छोड़म, स्वाहा। स्वाहा। मोर पुराना सेटिंग हा तिहार मनाए आही, तभो नहीं मिलना है का गा पंडित? अरे निपोर के करिया, नहीं मिलना है बे। ओम परिवारम बोझा करिया के ऊपर आइंग, अब कुकुर जैसे घूमम ना जाइंग, स्वाहा। स्वाहा। बहिनी के, ये तो पूरा घूमे फिरे सबला बंद करा थे जी। करिया के शादी संपन्न हो गे, स्वाहा। स्वाहा। त संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बाकी मिलथन अगले वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।